एक और कहाणी आपां कसुमल पर पढ़ां। अब गल किताब पाछी चेंज है। आ कथेसर मेघजी ने आया करे, बियां तो आप यां कह दो, 3 महीना हूं आया करे। हनुमानगढ़ रे एक गांव परलीका, वां निकल्या करे। राम स्वरूप जी किसान सर, सत्यनारायण जी सोनी सर इन निकल्या करे। मैं पहला भी कदी बतायो सी, परलीका आळां ने म्हारो मोकळो मोकळो धन्यवाद है, रंग है बांने, कि एकदम पंजाब रे बॉर्डर पर बैठ के भी राजस्थानी री बातां करे, राजस्थानी में किताबां निकाले। आप लोगां ने भी जकां ने राजस्थानी पढ़ण रो शौक होवे, वे भी आप कथेसर मंगा सको, बहुत ही कम दामां के अंदर ही मिले है और आप हर 3 महीना में मंगा के पढ़ भी सको। एक कहाणी मैं एक ही आप खातर आज पढ़ूं। पढ़ण वाला टाबरां ने मैं बताऊं कि बीच में आरपीसी एक बार एक सवाल पूछ लियो, इनमें से कौन सी किताब रामस्वरूप किसान की नहीं है? चार लिख्या नीचे, हाड़ाखोड़ी लिख्यो, तीखी धार लिख्यो, बारीक बात लिखी, धान कथावां लिखी। बीं धान कथावां जके बा सत्यनारायण सोनी सर की है, वे दोनों ही मेघजी नूं जुड़ेड़ा है। तो पढ़ण वाला टाबरां खातर भी काम की है। एक कहाणी है, नाम है छोटो डब्बो। पढ़ूं मैं, थोड़ी सी लंबी कहाणी है, पढ़जो आप, अच्छो लागसी। गंगानगर हनुमानगढ़ साइड की थोड़ी भाषा है। म्हारी मातृभाषा बा ई मान ल्यो थे, तो थोड़ो मने ज्यादा विशेष लगाव है। बात मार्च 1981 री है। दादा ने तीसरो दिन हो, मतलब दादा की डेथ होगी, तीसरो दिन है। आज फूल चुगीजणा है, सारा जाणां आपां फूल चुगीजणो के है। दोपहरी पछे और रात आली गाड़ी सूं गंगा जी जावणो है, जिण सारू म्हारो नाम तय हो गयो। एक आदमी को नाम तय करियो, गंगा जी कुण जासी। खरड़ पर बैठा सगळा ही एक सुर में बोल्या, ओ पढ़्यो लिख्यो है, सगळी बात जाणे, घाल आसी फूल। एकलो ही मैं सगळा कानी देखतर कह्यो, एकले ने के जरूर पढ़ाएगी तने। लारले दिनां दिल्ली एकलो ही गयो। सारे बैठा लादू काको बोल्या, एकले ने कुण खाए यार? लारले दिनां दिल्ली गयो ने, लादू काके कह्यो। एकलो तो कोनी गयो, सागे जगदीश इंदलियो गयो हो, पण अब एकलो चल जास्यूं। मैं तो थाने पूछो हो, नटो थोड़ी हो। गांव के अंदर नटणा को तो मतलब ही कोनी हो, डोकरा कह्यो मानणो ही पड़से। तो फिर तैयार हो जाई टाइम से, बड़ोड़ो बाबो बोल्या, एक जणो और तैयार हो जाओ नी, लांबो पेंडो है, दोवां री बोल बतल हो जासी। और फिर आजकल बाबो बेम करता बोल्या, स्याणा आदमी बेकर एक जणो और सागे चल जाओ, एकला जाण को टेम कोनी रह्यो आजकल। पण बात ने काटता थका हरलाल बाबो बिचाले ही बोल्या, के है फिर आजकल, क्यों डरावे है यार छोरे ने? की बात कोनी, खुले दिल जाई लाडी। ओ हनुमानगढ़ गंगानगर वालों फिक्स है, हर टाबर ने लाडी बोलनो। आपणे एरिया रा घणा ही मिल जासी तने बठे। आवती बगत सागो हो जासी, क्यों लगाओ यार दो जणा को भाड़ो? भाड़ो मतलब किरायो। ठीक है, ठीक है, थारे सगळा रे जचगी तो एकलो ही उठ जासी, पण ध्यान राखी थोड़ो, और पंडित ने ध्यान सूं सलटाई। हरिद्वार में पंडित जी ज्यादा रुपया मांग ले, ज्यादा मत दीजे भाई, बे बहुत लिचड़पणो करसी। पण तू 100-150 बेसी ना दे, बे आपको दिखासी, तने तेरो दिखाणो है। बे बी प राजी के मैं ज्यादा ज्यादा लेऊं और तू तेरला प राजी है कि मैं ज्यादा दूं कोनी। और एक और बड़ा पंडा बहुत है, बस यूं उतरता पाण तेरे बार की खूब सारा झूम जासी। आपणो सागी पंडो ही बां मां होसी, पण बो थने भरोसो दिरासी। समझोती देऊं ते बाबा कह्यो अर कसर कली री घूंट मारी। के बठे खूब सारा आपणे पिछाण ली, बो तने भरोसो दिरा देसी। ए बातां समझाऊं तो बाबो कसर कली री घूंट मारी, चिलम री कली ली। धोळो धुओं कमरे में फैल गयो, कई देर मौन छायो रह्यो, जके ने चुप घड़ी कवे। चालती बातां रे बिचाले आ लगे टगे आवती रवे। कई बार चालती बातां के बीच में या अचानक सन्नाटो सो जाने, कोई कीं बोले ही कोनी। पछे एक जणो इणने आ कहता थका तोड़े कि यां चुप कियां हो गया यारो, कीं तो बोलो, क्योंकि चुप घड़ी घणी देर सही नी जा सके। आ घुटन भरी हो, आ तो बात साची है। कई बार अचानक कमरे में खूब सारा लोग बैठा हुआ, अर जे चुप हो जावां तो यां लगे कि यार, ओ कांई हो गयो। अर आ घुटन बेजा होवे। तो इणने तोड़तो बाबो बोल्या, ठंड होगी, फूल चुग ल्याओ। बो घीसो कठे? बाबा री रोड पर हाथ फेरतो मुछेड़ो, बाबा री रोड पर फिरतो हाथ मुंड्याड़ी मुछां पर आ गयो। बाबो पहला रोड पर हाथ फेरा, क्योंकि घर में किंगी डेथ हो जाए तो बाल कटवा लिया करां, बो मुछां पर आ गयो। घीसो दोपहर घरे उठ गयो। अकजे बापड़ो कली भरतो भरतो, अकजे, अकजे मतलब गंगानगर साइड के थक जावे, अकजे बापड़ो कली भरतो भरतो। लादू काको कली ने आप कानी सरकावता बोल्या, करड़ा ने खाळो खोदे हो, कली कली तो भरणी है, चा आळो तो राख ही राख्यो है। जोर तो बिन आवे बापड़न। क्यों रे के जोर आवे, कली तो भरनी है, खाली चिलमा ही तो भरनी है। चालो अलग राख राख्यो। जिको सारा दिन चूल्हा आगे बळे, रामकार भियो कली री घूंट मारता बोल्या, जोर किसे ने कोनी, जोर आवे आपां ने, जिका कद इण तपड़ पर तपण लाग्या, छूटे कोनी के राजी रामड़ा ए रिवाज। के जका रिवाज है, मरिया पछे बैठण आला, छूटे कोनी के? हरलाल बाबो चाम मार अर बाबे स्यूं रूबरू होंता बोल्या, अर धोळो धप झीणो पोतियो रोड पर ठीक करण लाग्या। बां दिनां धोळा ही बांधेड़ा राखे सारा। छूटण ने छूटी गी, पण सगळी कोनी छूटे। पहला 12 दिन बैठता, अब 10 पर तो आ गया, अब कई तो 7 दिन ही बैठे, होळे होळे छूटण लाग री। बाबो बोल्या, छूटण रे सींग होवे के बावळी टाट? बडोड़ा बाबा हरलाल बाबा रो बूकियो मचकार सचेत करियो, बूकियो मतलब बायां पकड़। अर पछे बात ने खुलासो करता बांरी आंख्यां में देखता बोल्या, छुट तो गयो सो कीं, रह्यो के है अब? याद कोनी तेरे? पहला जद कोई बूढ़ा मर जाता, मण मण घी रो सीरो रांधता। 40-40 किलो को सीरो मतलब हलवो। पूरो गाम जीमतो अर गाम ही नी, सारला गामां स्यूं आ जावता। अरे के बात करे तू, अठे पहियो तकात करता पूगता आदमी, जिके में आंगणे स्यूं घी रो खाळ चलार जोड़ा में पुगाणो पड़तो। ऐ ही रिवाज, घी की खाळां चलावणी पड़ती जोड़े तक। जक्यां छाती पर बाळ आळा ही पूरा करता। जक्यां छाती पर बाळ होता, पहला मर्द की निशानी मानीजती कि छाती पर बाळ किता है। अब आळा कर दे के 4 दिन री गोडा ढाळ अर ओ चावड़ी रो रिंगो ही को पोसावे नी। चाव ही थक गया थे तो। बडोड़ो बाबा धूजता होता बोल्या, बारे रूं रूं परापरी पेटे हेत अर जुड़ाव टपकाओ। तो बा रिवाजां तू आछी माने के? धूजे न्यारो है। बे रिवाज कोनी हा भोळा आदमी, रोग हो समाज को। जकां री चपेट में गरीब घर तो उजड़ ही जावता। गांव रा गरीब किसान कर्जो ले लेर बडेरा रो ओसर करता, ओसर मतलब मृत्यु भोज रो जको। पछे बारो पूरो जीवन कर्जो उतारण री कोशिश में बीत जावतो, पण कर्जो कोनी उतरतो। बे अर्थी चढ़ जावता, कर्जो बारे वारिसां रे सिर चढ़ जावतो, पण उतरतो बां स्यूं ही कोनी। छेकड़ घर जमीन सो कीं बिक जावती, अर बे पूर चुगण आळा हो जावता, पूर मतलब कपड़ा। हरलाल बाबो हाथ रा झटका देवता बोल्या, बोल्या नी भाषण सो ही दे दियो। ज्यां कोई नेताजी भाषण देवे, बियां कोई भाई रे पहला मृत्यु भोज करता, कर्जा ले लेके करना पड़ता, बां ऊं चुकतो कोनी, अगली पीढ़ियां चुकाती, बां ऊं कोनी चुकतो, तो कई बार तो घर जमीन बेचणी पड़ जाती। बाबा अर लादू काका ई बात री हामळ भरी। मैं बीच बिचाळे कर बहस ने विराम देवणो चाह्यो। दूजी कानी भींत सारे आडा होयड़ा बडोड़ा बाबो मुळका, घीसो आ गयो। गरुड़ पुराण काख में घाल र गोरधन दादो ही आ गया। गरुड़ पुराण बांच्या करे बा दिनां। जिके खरड़ पर एक पासे कमरे री भींत सारे आपरो आसण जमा लियो। अर टूल मांई पलटोड़ी गरुड़ पुराण काढां। दूजी कानी बडोड़ा बाबा घीसे ने लेर फूल चुगण सारू मसाणां कानी वीर हो गया। वीर हो गया मतलब चले गया। अर संयोग सारू बा साथे रामकार भियो ही तैयार कर लियो, तू ही सागे चाल। घीसे रे एक हाथ में कोरी मंगली अर दूजे में टिकटी, अर बाबा रे एक हाथ में चींपियो अर दूजे में कांसी रो कचोळो। रामकार भिये रे हाथ में एक ठाडी सी बाल्टी, जकी स्यूं बठे री कुंड मांई स्यूं पाणी काढ काढ र दादा रो छळो ठंडो करणो। बठे जकी बे रिवाज हो, एकरे ठंडो करण आळी बे करणी। जके स्यूं फूल चुगती बगत हाथ कोनी बळे। इण भांत पूरे असले साथे बे मुसाणां मांय बड़ गया। मुसाण मतलब शमशान में, घाट में। जार देख्यो तो दादा री चिता में अजे तांई तातेड़ी, मतलब अभी तक हिसाब गर्मी पड़ी पर तातेड़ी, तापती। लकड़ स्यूं अकरेली तो राख स्यूं चिणगरियां उछळी। बाबो बोल्यो, लकड़ बहुत हा, बुझाए बिना तो आग 10 दिन ही कोनी बुझे। तीसरो दिन हो पर आग कोनी बुझी। घीसे ठाडो सो हुंकारो भर्यो अर चिता रे नजीक ही एक सूखे जंटिया तळे बैठ गयो, जांटी तळे जाके बैठ गयो। दूजी कानी रामकार कुंड स्यूं जकी चिता रे नजदीक ही पासे ही पाणी री बाल्टी भर भर ल्यावण लाग्यो अर चिता पर फटकारण लाग्यो। अर इण री प्रतिक्रिया में चिता कई देर तो भरड़ भरड़ री आवाज साथे रखड़ो उछाळ्यो अर पछे ज्यूं ज्यूं बाल्टी बधती गई, बा शांत होती गई। एक बार तो बुझतो दियो फड़फड़ा, जे चिता में पाणी गेर्यो, जद बा फड़फड़ाई पर फेर बुझ गई। अर इयां करता करता बा जाबक ही ठंडी होगी एकदम। अर पछे तीनूं जणा उणने फिरोळ फिरोळ फूल चुगण लाग्या। अर जद फूल चुगीज गया तो सगळे राखड़े ने भेळो कर उण पर खाती री बणायोड़ी बा टिकड़ी टेक दी, जकी बे घर स्यूं ल्याया। बा टिकड़ी जकी लेर जावे बणा के लकड़ी की, बा रख देवे। अर उण टिकड़ी पर टेक दी मंगली। पछे इण मंगली ने पाणी स्यूं भर बे तीनूं जणा फूलां रो बाटकियो, चींपियो अर बाल्टी चकर पाछा घर कानी चाल पड़्या। चखर मतलब उठा के। पंजाबी को असर आवे जी साइड में थोड़ो। दिन खासा ढळ गयो, सूरजी साल री पीठ लारे चल्यो गयो, सूरजी भगवान ढळ रिया। सगळो आंगणो छियां स्यूं भरीज गयो। गोरधन दादो आंगणे बिचाळे आसण लगार बैठ गया। छोरियां छापरियां अर बहुड़ियां दादा ने होम री सामग्री झलावण लागी। गोरधन दादो मतलब पंडित जी, अबे होम कर रिया। दादा जांटी री लकड़ियां स्यूं होम री बेदी सरजल करी, उण पर सामग्री रळ्योड़े घी डोइयां डोइयां गेरणो शुरू कर्यो, तो बेदी री लपटां चौसार होगी। इण दौरान दादा फूलां रो बाटक्यो मांग्यो। म्हारी माँ म्हारी जोड़ायत ने आदेश दियो, जोड़ायत मतलब लुगाई। वा झट देणी मेली में धर्योड़ी फूलां रो कचोळो चक ल्याई अर दादा रे हाथ में थमा दियो। दादा मंत्र बोलते बोलते बाटक्यो पकड़ लियो अर दूध ल्यावण रो हेलो मार्यो। जोड़ायत भाजर काचे दूध रो लोटो झला दियो, झला दियो मतलब पकड़ा दियो। दादा काचे दूध स्यूं फूलां धोर बाटक्यो होम री बेदी रे सारे मेल दियो, यज्ञ री बेदी रे। इण क्रियाक्रम रे दौरान दादो मंत्र पढ़तो रियो अर दूजी कानी आंगणे मार एक पासे बैठी लुगायां हरजस गावती रही। कोई मृत्यु हो जा, हरजस गाया करे, निर्गुण भक्तिकार गीत होया करे, जका गाया करे। हर रा जस गावणा, भगवान रा जस गावणा जी। अब दादे सगळा घरकां ने आंगणे में बुलाया अर फूलां रे चारूं मेर परिक्रमा देवण रो आदेश दियो। आदेश सुण स्वर्गवासी दादे रो सगळो कड़ूमो भेळो हो गयो। बेटा बेटी, पोता पोती, बेटा पोता री बीनण्यां समेत सगळो कबीलो लेण बणार खड़ो हो गयो अर बामण दादा रे मंत्रां साथे फूलां बार के चार गेड़ा पूरा कर्या। जिण पछे गोरधन दादा दूध स्यूं धोयोड़ा फूलां ने लाल टूक री एक कोथळी मांय घाल म्हारी माँ ने झला दियो, जिके ने म्हारी जोड़ायत आंगणे री एक खूंटी पर टांग दियो। सगळा हांस्या, दादो खूंटी टंग्यो, पण मने हंसी कोनी, म्हारी आंख्यां भरीज गई डब डब, क्योंकि दादे स्यूं म्हाने कीं बेसी लगाव हो। म्हारे पूरे बचपन में दादो रळेड़ो है। दादा सागे जीवणो, दादा सागे सोवणो, दादा सागे गाम जावणो, दादा सागे खेत जावणो। म्हारे चौकस याद है, दादो जद मने खड़ी सांड पर चढ़ावतो तो लारे स्यूं म्हारी पीठ पर तकड़ी सी थापी मारतो। खड़ी सांड, ऊंटणी सांड ने कहे, अगर बीं पर चढ़ावतो लारूं थापी मारता। अर पछे मैं बहुत हंसतो। इण रे अलावा सगळे रा पिंडी पींच पींच गदगदी करतो करतो जकी न्यारी। पिंडी मतलब ए जकी आपणे पगां की वही पींच पींच गुदगुदी करता। अर स्कूल में जद कोई मास्टर मारतो, दूजे दिन उण मास्टर ने ओळमो देवण सारू म्हारे सागे स्कूल में दादो जावतो। आ गामां में ज्यादातर देखेड़ी है कि माँ बाप होता पहला, अब तो माँ बाप ही टाबरां को पक्ष लेण लाग्या। पहला माँ बाप होता, जब पिताजी होता, पहले स्कूल वाळा कह रहा होता कि मास्टर जी छूट है, देख लीजो थारे हिसाब हूं। पर जका दादो होता, बे जार कहता, नहीं भाई रे, म्हारे पोता रो ध्यान राखणो या कोनी मारणो। मूळ हूं ब्याज प्यारो होया करे जी। तो दादा ने पोता पोती चोखा ही लागे। एकर एक आदमी दादा रे सिंग ही काढो हो, मैं टाबर हो बां दिनां, सारे खड़्यो खड़्यो देखो हो। जद वो आदमी दादा री पींडियां मांय लागेड़ो लोही स्यूं भर्योड़ी सिंगी आपरे कोळके मांय रितावण लाग्यो, तो मैं तड़ास खार बठी पड़ गयो। दादा को सिंगी काढो जद वो खून निकल्यो जद टाबर ने। अर अरड़ावतो अरड़ावतो बीने माँ भेण री गाळ काढण लाग्यो। एकर जद दादो गाम जावा हा, मैं सागे जावणो चाह्यो, घर आळां पकड़ लियो। मैं छुटावण री कोशिश में बारे बटका भरण लाग्यो। बाखळ में कोजी तरह लिटग्यो। बाखळ मतलब घर का आंगणा हूं आगे जकी जगह होया करती, बीने बाखळ बोलता। अर रोवतो रोवतो दादा ने हेला मारण लाग्यो, अरे दादा, तू ही मर गयो, मैं ही मर गयो रे। इण भांत दादा रे साथे म्हारा बहुत किस्सा है, जका आज ही म्हारी याद मांय बस्योड़ा है। इणी सारू जद दादा री अर्थी चकीजी, मैं सगळा हूं घणो ज्यादा रोयो। दादो म्हारो साथी हो। उणरे पसीने री सोरम आज ही म्हारे गाबा में रळ्योड़ी है, रळ्योड़ी मतलब मिल्योड़ी है। मने लागे दादो मर्यो कोनी, म्हारे भीतर समा गयो। रात रा 12 बजे मैं दादा रा फूल रेल नोहर रे टेसण गाड़ी ने उडीक हूं। नोहर हनुमानगढ़ में कस्बो पड़े, बठे टेसण पर खड़्या, जकी 1 बजे आसी अर दिन के 7 बजे दिल्ली टेसण पुगासी अर बठे स्यूं मिल जासी हरिद्वार आळी बस, क्योंकि टेसण स्यूं निकलता ही बाहरले पासे हरिद्वार जावण आळी घणी बसां खड़ी रहे अर कंडक्टर रा हेला सुणीजता रहे, हरिद्वार, हरिद्वार, हरिद्वार। ये सगळी हदायतां मने दादा रे खरड़ पर मिल गई ही। होळा होळा टेसण पर भीड़ बधण लागी, पण इण भीड़ स्यूं मने कोई अचे कोनी, क्योंकि इण गाड़ी में दिल्ली रो एक रिजर्व डब्बो आवे, एक डब्बो दिल्ली खातर अलग हूं आवे, जिको राजगढ़ जंक्शन पर जार दिल्ली एक्सप्रेस हूं जुड़ जावे। इण सारू मरे कने इण रिजर्व डब्बा री टिकट ही, जका मांय बहुत उरळा ही होवे, जात्री दिल्ली तांई सुत्या जावे, आराम जावे, मतलब ई डब्बा में। गाड़ी आवण मांय 5 मिनट बाकी हा, मैं बेताबी स्यूं उडीको हो। म्हारे भीतर एक अणजाणो भय हो, जिको बधे हो, मतलब बढ़ रह्यो। म्हारे भीतर स्यात गाड़ी आवण स्यूं पहला री खळबळी ही, जकी एड़ी बेळा हमेशा होती आई है, जकी रे कारण म्हारे दिल री धड़कन बढ़ जा। कई बार आपां कोई काम करण जावां, पहला थोड़ो बहुत डर सो लागतो रहे वो। गाड़ी री सीटी सुणीजी, सगळा जात्रियां रा कान खड़ा हो गया। अर देखता देखता गाड़ी भुखरका मोड़ मुड़गी। भुखरको जगह पड़े हनुमानगढ़ में, जद कोई बीकानेर रियासत होया करती, जद भुखरको प्रथम श्रेणी को मोटो ठिकाणो होया करतो। भुखरको, महाजन, बीदासर, रावतसर ए मोटा ठिकाणा हा। भुखरका रा जका सामंत हा बे जोधपुर आली एक लड़ाई के अंदर कुशल सिंह जी हा, बे बहुत वीरता रो प्रदर्शन करियो, जका री कहाण्यां बीकानेर साइड में आज भी सुणाईजे है। कुसळो पूछे कोट स्यूं, तू क्यों बिलखी बीकाण, कुसळो रह्या बीकाण जावे तो दिन उगे पच्छम बाण। कुशल सिंह का रहता ही यदि बीकानेर चले जा तो सूरज पश्चिम दिशा के अंदर उगसी, तो वो भुखरको। और इनरे साथ ही जांटी रे पेडे बरगी झाड़ी, जांटी मतलब खेजड़ी रे पेडे बरगी झाड़ी, लाट री डांग टेसण पर खड़े जात्रियां री आंख्यां पर आर पड़ी और सगळा जात्रियां मांय खलबली मच गई। सगळा आप आप रो सामान सांभर सावधान हो गया। इतराक में धरती ने धुजावती गाड़ी टेसण पर आर खड़ी होगी। लोग झटाझट डब्बा में बड़ गया। मैं दिल्ली आळे डब्बा में आर नचीतो हो गयो। गाड़ी सीटी मारी और होळे होळे चालती चालती स्पीड पकड़ गई। शहर छोड़ते ही साथे उण एकर सीटी ओरू मारी और हवा स्यूं बात करण लागी। धरती और दरखत उल्टी दिशा में भाजण लाग्या। ट्रेन में देखां जियां लागे जाणे धरती और दरखत उल्टी दिशा में भाग रह्या। मैं सीट पर चादर बिछार आडो हो गयो, मतलब सो गयो। म्हारे साथे नोर स्यूं तीन चार सवारी और चढ़ी, बे आप आपरी सीटां पर जार नचीता हो गया। एक कानी गाड़ी स्पीड पकड़ गई तो दूजी कानी स्पीड पकड़ेड़ो म्हारो काळजो होळे होळे आपरी सारी जगह पर आ गयो, मतलब काळजो जको है वो सही जगह पर आ गयो। उण चाल पर जिकी ने जी टिकाई कवे, जके ने आपां जी टिकणो कवां। और इणरे साथे ही साथे म्हारी आंख लागण लागी। अर आ लागती आंख कद घोर नींद में बदल गई, मने ठा ही कोनी पड़्यो। मने तो बेरो जद पड़्यो जद म्हारी आंख खुली और सामली सीट पर एक सवारी उबासी तोड़ती कवे कि दिल्ली कैंट आ गयो। मैं झट बैठ्यो होर खिड़की सूं झांक्यो। गाड़ी री धीमी स्पीड में देख दिल्ली कैंट लिखेड़ो एक साइन बोर्ड दिख्यो। ले भाई, दिल्ली आ गई और थोड़ी ताळ में आवण वाळो है स्टेशन, जठे आपां ने उतरणो है। मैं मन ही मन सोच्यो और एक ठाडी सी उबासी साथे सामान समेटण लाग्यो। एक बेड शीट और एक खेसलो, ओढ़ण वाळो होवे जके ने खेसलो कवां। जालोर में लेटो गांव है जो खेसला खातर बहुत फेमस है। एक झोलो मतलब थैलो, जका में दादा ने बिठा राख्यो, मतलब एक फूल ले राख्या। और इणी झोला में एक पासा मेरो कुर्तो पजामो और एक तौलियो, पछे बेड शीट और खेसलो सामटर इणी झोला में एक पासे ठूंस लिया और टेसन ने उडीकण लाग्यो। बियां अडीक तो अडीक्यो है, जकी रो एक पल साल बरोबर होवे। दिल्ली कैंट सूं सराय रोहिला रो पेंडो 20 मिनट रो, जको मने सालां रो नी जुगां रो लागण लाग्यो। अर काळजे मांई बाई सागण हाई बलाई होगी, जकी नोर टेसन पर गाड़ी री उडीक मांई हुई। पण टेसन तो आवणो ही हो अर आ गयो। पण इण दिल रो के कर्यो जावे जको उछळ उछळ अर बारे निकळण लागे। गाड़ी मंदी होती होती एक झटके साथे थमी अर इणरे साथे ही सवारियां डब्बा सूं निकळणी शुरू होगी। अर टेसन रो कारो डब्बो मान बढ़णो शुरू होयो। दोनों रे आपसी टकराव सूं टेसन पर बेचैनी व्यापी। इनला आवे अर इला उतरे। मैं इण बेचैनी ने चीरतो टेसन सूं बारे निकळ गयो। देख्यो तो सामी सड़क पर ही एक बस री बारी में खड़्यो कंडक्टर हेला मारे, "हरिद्वार, हरिद्वार, हरिद्वार।" मैं भाज र बस में बड़ गयो, जकी सवारियां सूं भरेड़ी ही, अर म्हारे चढ़ता ही चाल पड़ी। लाग्यो साथ मने ही अडीके ही। मने बिचाळे री एक सीट मिलगी। मैं झोलो म्याली मेल र बैठ गयो। दो सवारियां री आ सगळी सीट खाली ही। इण सारू पलाथी मार मैं आराम सूं बैठ गयो अर खिड़की रो काच ऊंचो टांग र बारे देखण लाग्यो। देख्यो तो पूरी कुदरत चकरी चढ़ रही, क्योंकि बस 100 सूं ऊपर चाले ही अर ड्राइवर रो एक हाथ चाले मूछ्यां पर, जको उणरे सरदार होण रो परिचय दे। सरदार जी, मूछ्यां पर बंट लगाता चलाओ, क्योंकि गालां पर ठपायोड़ी दाढ़ी नजर आवे। ठपायोड़ी जकी आजकल आपां सेट करा लें, ठपायोड़ी दाढ़ी बोले। कंडक्टर सूं पूछ्यो तो ठा लाग्यो 11 बजे बस हरिद्वार बड़ जासी। अर आ ई बस दोपहरी 3 बजे हरिद्वार सूं पाछी चाल अर 6 बजे दिल्ली स्टेशन पूग जासी। मैं देख्यो इण बस में सगळा ही गंगा जी जावणिया है, जकां रे हाथ में आपरे परिजनां रा फूल है। मैं घड़ी देखी, 7:15 बज्या, मार्च रा 7:15, ठंडा ठंडा 7:15। मैं खेसड़ो काढ़ र डील रे लपेट्यो, स्यांत सी आगी, क्योंकि ठारी सांगोपांग ही सर्दी। मैं खिड़की रो काच जड़ लियो अर बी माकरी कुदरत रो नजारो देखण लाग्यो। काच सूं छण छण म्हारी आंख्यां मान बढ़तो नजारो, धरती री गोद में खेलती हरियाली रो नजारो, दूर दूर दिखती दरखतां री हरी बाड़ रो नजारो, और सो कीं म्हारे भीतर समावतो जावे हो। पण दूजी कानी बस ही पालणिया हूँ कम नी ही, जकी रे हिंडा सूं कद म्हारी आंख लागण लागी, ठा ही कोनी पड़्यो। बस गया हिंडा आ जा पालणो होवे कोई टाबर को। अर पछे ठेठ हरिद्वार ताई झपकी आवती रही, जकी ना नींद कह सकां ना जाग। बसां में होई है, मेरे साथ तो खुद ही होती, ना तो पूरी नींद आवती, ना जागतो सो रहूं तो। बस रा हिंडा स्यूं मैं नींद अर जाग रे बिचाले हिंडतो हिंडतो जद हरिद्वार रे बस अड्डे उतरियो तो घड़ी में 11:15 बज गया। बठे मने उतरता ही पंडा झंप लियो। बे सेत मांख्या दाईं म्हारे बाहर की फिरक्या, म्हारी पूर पढ़ाई शुरू होगी, कपड़ा पाड़ण आली सी बात। कोई इन्ने खींचे तो कोई बिन्ने। मैं आं स्यूं छुटार चाम मारतो बोल्यो, के चाहो थे, क्यामी करो इयां, आदमी हो के जिनावर, मने पाड़ स्योगे, मतलब फाड़ दे स्योगे। म्हारो रोलो देख रे बे हाक्या धाक्या रह गया। अर पछे एक पंडो आगे आर बोल्यो, परलीकर रा धोळिया बीणवाळ म्हारा जजमान है। बाकी ए सगळा झूठ बोले। उण सारे खड़्या पंडा कानी आंगळी करी अर पछे विश्वास दिरावतो बोल्यो, थारे नी मने तो म्हारे साथे दफ्तर में चालो। हाँ, झिझको क्यूं, आओ म्हारे साथे, अठे नेड़े ही म्हारो दफ्तर है। बठे थाने थारे बडेरां रे नांव री बही दिखास्यूं। इयां ठगी थोड़ी करूं थारे सागे, आओ पूरो भरोसो दिरास्यूं। बो म्हारो हाथ आपरा हाथ में थामता थकां धीरजाई स्यूं बोल्यो। मने उण पर भरोसो हो गयो अर मैं उणरे लारे लारे चाल पड़्यो। बाकी पंडा री जाड़ चिपगी, मतलब इयां चुप हो गया। बे बोलबाला मने जावतां देखता रह्या। बो मने आपरे ऑफिस मांयने ले गयो, जको एक छोटी सी धर्मशाला में हो। जावतां उण आपरो कमरो खोल्यो, जके री एक कूंट मांय गोदरेज री एक मोटी सी अलमारी ही, जकी सूं उण एक ठाडी सी बही काढी अर म्हारे कने बरामदे मांय ल्यार आ गयो। बही री डोरी खोलतो बो मने कानी देखतो कह्यो, किरा फूल ले रहे हो? मेरे दादे रा, मैं कह्यो। कांई नाम हो दादे रो? दादे रो नाम सुरजाराम, जात धोळिया बीणवाळ। हाँ, मैं नाड़ स्यूं इशारो कर्यो। बो खाता नंबर देख र बही रा पाना पलटण लाग्यो, पलटतो गयो, पलटतो गयो, अर अचाणचक पत्ता समेत म्हारे दादा रो नाम बांच्यो, सुरजाराम बीणवाळ, गांव परलीको, तहसील नोहर, रियासत बीकानेर। मैं बही पर झुकर देख्यो, म्हारा तिराण फाट गया। सोच्यो, कठै आर नाम दर्ज होयो है बूढ़िये रो। इणरे पछे पंडा आगे री लेणा बांची। सुरजाराम आपरा बाप लेखराम ने लेन आयो, 10 रुपया रो दान कर्यो। इणरे अलावा एक जोड़ी गाभा पंडे रा अर एक जोड़ी पंडताण रा दान कर्या अर 2 आना नाई ने दिया सुंवार रा। देखो के हो, म्हे 100 की लिखां। अर आगे और सुणो, सुरजो जी आपरे जवान भाई मामराज ने लेर आया, 10 रुपया दान दिया। म्हारा बाप 5 ही कबूल्या, क्योंकि काची केळ। काची में तो पंडित जी को मैं 10 कोनी लिया, 5 ही लिया। कीड़ी नगरे रे आगे लागे ही, एड़े में म्हारो हाथ ही पूठो पड़े। कीड़ी नगरे रे आगे लागे ही, एड़े में म्हारो हाथ ही पूठो पड़े। इसमें तो म्हारो हाथ ही पीछो चल जावे। म्हारे ही डावे पासे काळजो है, म्हारे ही बठे काळजो है सबरे। म्हारे कणतावणी आवे, हाँ, दान जरूर खींचां, पण जगह सिर खींचां। थे तो जजमान हो, देणो ही चाहो, पण लेवणियां ने तो हिसाब देखणो पड़े। कई कवे पंडा लूटे, म्हे लूटां कोनी। और सुणो, आपरी दादी गंगा ने लालचंद रो बेटो रामकार लेर आयो। हाँ, म्हारे बड़े बाबा रो बेटो है, मेरो ताऊ रो बेटो है, मैं हुंकारे भरतो बिचाळे बोल्यो। पण पंडा आपरी बात चालू राखी। गंगा थारी दादी लागती, सुरजाराम जी री धर्मपत्नी, जकी रा फूल रामकार 14 सितंबर 1976 ने लेके आयो। म्हे 100 की मांडां, आ देखो, आ तारीख मंडी पड़ी। पंडो तारीख पर आंगळी धरतो बोल्यो। तो 100 की देखर मने पूरो विश्वास हो गयो कि म्हारो पंडो है। इणरे पछे मैं म्हारे नांव पता समेत घर रे सगळे जणा रा नांव बही में दर्ज कराया अर दूजी कानी पंडे सारले ढाबे स्यूं दो चा मंगवा ली। चा साथे बातां चाली। औपचारिकता निभावता पंडे गांव रा समाचार बाड़ी पूछ्या। हा री बीमारी, धीणे धापर मेह पाणी बाबत पूछ्यो, पण बीरो पूछणो और म्हारो बतावणो 100 की कोरी औपचारिकता, दिखावो, खानापूर्ति, व्यवहार अदायगी, जकी म्हारे दोनां रे चेहरा स्यूं जरूर झळकाई। इण बगत म्हारे भीतर अर बारे न्यारी न्यारी चीजां चाले ही। म्हारे भीतर आप आपरो सांच अर बारे कोरो झूठ चाले हो। मेरो सांच हो के पंडो कित्ता में सलटसी अर पंडे रो सांच हो के मैं कित्ता में सलटास्यूं। बाकी बातां ही कोरी, एक दूसरे ने परचावां खाली, परचावां मतलब राजी करां। थोड़ी ताळ पछे दोनूं सांच एक साथे बारे आया अर आपस में उलझण लाग्या। ना, ना, थोड़ा है, जाबा की थोड़ा, 100 रुपया। जचगी के थारे? थारे हाथ स्यूं 100 रुपया रो दान ओपे कोनी। बीणवाळ हो परलीकर रा, गांव रा भोमिया हो। ऐ है, मैं तो ल्यूं कोनी इत्ता। थारे नाम स्यूं बही में 100 ही मांडूं, म्हारी कलम स्यूं थारे नाम री हेठी करूं। एड़ो काम म्हारे स्यूं तो आज होवे न काल होवे। सुणर म्हारी चिंता बधगी, क्योंकि उणरे जीभ बेजा पलारियोड़ी ही, उणरी भाषा, उणरा तर्क, राम राम, मने लाग्यो कने उणरी काट कोनी, म्हारे कने उणरी काट कोनी। मने चड़ूड़ दिखती हार गया, पण मैं हथियार कोनी गेर्या। लड़खड़ावतो लड़खड़ावतो उणरे सामी गयो। 100 घणा ही है पंडित जी, अबकाले काळ हो म्हारे, पूरे साल छांट ही कोनी पड़ी, खेत पड़्या मुसाण सा, भोत है सा, भोत है 100, 1 कुंटल चीणा है इण काळ में, पकड़ो पकड़ो, इयां ना करो, अर फेर मैं तो ल्यायो 100 हूँ, बाकी भाड़ो भाड़ो बच्यो है जेब में। ल्यावण री कुण कवे, एक पीसो ना ल्याओ, एक पीसो ही ना ल्याओ अर घरूं, ओ घर ही तो थारो ही है, घर के बांट्योड़ा आपणा, थे के अनादेशी हो, देणा के है, बही मंडा द्यो, लियास्यूं परलीकर स्यूं। कोई जरूरी कोनी अब लेके आयो, मैं तो आगे परली आगे लिखते तो मंडा दो। म्हारो तो गेड़ो लागतो ही रहे जजमानां कने, पण मांडस्यां वाजब, गलत अर बेओपता कोनी मांडां। 300 मांड द्यूं के पंडा री कलम भई अर आंख म्हारे चेहरा पर ही। 150 मांड द्यो, मैं धूजतो सो बोल्यो। ए ल्यो, 200 मांड दिया, बीच बिचाळो होयो। राजी? अब गिरगिराट ना करो, 200 तो है दे द्यो, नी तो जेब में बित्ता ई दे द्यो, थारे पीसा रो डर कोनी, 100 है तो 100 दे द्यो, 150 तो 150 दे द्यो, थारा लाख है। बीच बिचाळे तो 150 ही होवे, क्योंकि थे 300 मांग्या। मैं सिर कुचरतो बोल्यो, ओ म्हारो आखिरी बाण हो, जको चलायो मैं रह नी सक्यो। पंडा कई देर तो म्हारे कानी देख्यो, पछे अचाणचक बोल्यो, मने डेढ़ राखणी कोनी, थे ही सीधा अर मैं ही सीधो, के मांगे डेढ़ आपणे, 50 रुपये खातर क्यों राखां, 200 मांड दिया, दोघा चिंती छोड़ो। कि भाई ओ डेढ़ो काम मत करो, आपने 200 मांड दिया। इण कलात्मक कूतरक रो म्हारे कने कोई जवाब कोनी हो। इण मोल मुलाई री जंग में मैं पंडा स्यूं हार गयो अर गोस स्यूं 50-50 रा चार नोट काढ र पाटा पर उणरे सामी छोड़ दिया। पंडा मुळकता थकां चक्या, जेब में घाल लिया। इण भांत जियां कोई सांड बेची होवे अर बां दिनां 200 में काम चलाऊ डाग आय जावती। सांड या डाग दोनों ऊंटणी रा पर्यायवाची है। पण पंडा री मिसरी ठंडी होगी। अर म्हे पाटे स्यूं खड़्या होया अर फूल परणावण सारू गंगा घाट कानी चाल पड़्या। पंडो सागे अर मैं लारे। मैं चालता पंडा रो परीक्षण करूं। गोरो निछोर, 5 फुट डील, माथा में टीको, बुंगाली रे बिचाळे गांठ दियोड़ी पुलों री चोटी पीठ पर हिंडे। धोळी धोती रे पांइचा स्यूं झांकता जाडा जाडा पींड, मासळ पगां में फच फच करती चामड़े री चप्पल। म्हारो मन बोल्यो, वाह भाई वाह, पंडो तो पंडो ही है, पळेड़ो बिल्ला सरीखो है। एड़ी ऊंच पंछोली सोच मांय कद गंगा घाट आ गयो अर कद पंडे मंत्रोच्चार साथे दादा ने गंगा रे हवाला कर दिया, मने ठा ही कोनी लाग्यो। मैं गंगा जल स्यूं केतली भरी, पंडे स्यूं राम रमी करी, गंगा घाट पर पांच सात मंगतां ने सलटाया अर पछे मोडां अर मंगतां री भीड़ ने चीरतो एक भीड़ री गली में आय गयो, जकी रे दोनों पासे छोटी छोटी पण भांत भांतीले सामान स्यूं लदू पुदी दुकानां ही। मैं एक दुकान मांय बड़ गयो, माळा मखाणा बपरे, ल्याया करे हरिद्वार ऊं माळा मखाणा। अर बस अड्डे कानी चाल पड़्यो। जार देख्यो दिल्ली जावण वाळी बा ई सागी बस जकी खड़ी जकी मैं हरिद्वार आयो। मैं घड़ी देखी, 2 बज्या, बस आगे 1 घंटो बाकी है। मैं 3 आली सीट पर जार आडो हो गयो, क्योंकि बस में अजे खासा छीड़ ही। फगत पांच सात सवारी बैठी उबासी करे ही। अतराक में अचाणचक एक जणो आर सगळां रो आळस उड़ा दियो। डफली री थाप सागे उण सगळां रो ध्यान आप कानी खींच लियो। गळ में झोळी, हाथ में डफली, दोनों काखां में घोड़ी, माथा पर झूलती खीचड़ी जुल्फां, कानां में काळे शीशे रा चीकणा कुंडल। मने अचाणचक कसमें वादे प्यार वफा रो प्राण चेता आय गयो। अर साथे आज पुराणी राहों से वो दिलीप कुमार, ये दिलीप कुमार बिसो पुराणी राहों बिसो दिखतो। माल जी, थारे तो देखी फिल्मां है? फिल्मां साफ देखी है साहब। हाँ। म्हारे भीतर गरगम रळ होगी। आं मांय स्यूं किसो है वो? अर पछे म्हारे भीतर प्राण, दिलीप कुमार अर डफलिया रो एकमेक होवण लाग्यो। ऐन रळम पळम। कसमें वादे प्यार वफा रो तो प्राण चेता आ गयो और आज पुराणी राहों दिलीप कुमार चेता आ गयो। अब वो सोचे कि वो जो डफलिया वाळो आयो, वो बां दोनां मूं किसो है? मैं सोच ने झटको देवतो सामे खड़ी डफली वाला पर जा टिक्यो। ओ मेरी महबूबा, ओ मेरी महबूबा, तुझे जाना है तो जा, तेरी मर्जी मेरा क्या। आज की रात तेरे दिल की सलामी ले ले, कल तेरी बज़्म से दीवाना चला जाएगा, शमा रह जाएगी, परवाना चला जाएगा। आज की रात। पुराणिया गाणा, कांई गाणा। सुणर म्हारा रूं फाटण लाग्या। मैं गळगळो होर उणरे कोळका में 5 रो नोट चेप दियो। मने देखा देखी औरां सांगोपांग रिपिया दिया, क्योंकि सगळा ही आर पार होगी उणरी आवाज रे अंदाज। हूबहू दिलीप कुमार रा कंठा मोहम्मद रफी निकळो। लागे दिलीप कुमार बरगो, कंठ जियां मोहम्मद रफी का होवे। 3 बजणे मांय 5 मिनट बाकी हा। बस लगे टगे भरीजगी ही। ड्राइवर are steering संभाल्यो और लारली बारी कने खड़े कंडक्टर री बिसल पर बस स्टार्ट होगी। सीटी बजाते ही बस स्टार्ट होगी। इणरे साथ ही बारी में खड़े कंडक्टर डंडा पकड़ आगे ने झुकते थके आसे पासे देख हेलो मारियो, दिल्ली, दिल्ली, दिल्ली। आ भी कंडक्टर री स्टाइल होया करती, है ना? यां भी डंडा ने पकड़ के थोड़ा आगे झुक के भी बोलिया करता। कई सवारियां बाज रही अर बारी रा डंडा पकड़ र होळे होळे चालती बस मांय बड़गी। अर पछे एक जबरे भचीड़ साथे बारी जड़ीजगी, बारी मतलब खिड़की। अर एक तकड़ी सी बिसल बाजी जकी सवारियां सूं गुजर ड्राइवर रे कानां में पूगी। इणरे साथे ही बस मेन रोड पर चढ़ हवा सूं बात करण लागी। अर ड्राइवर बियां ही मूछां रे बंट देवण लाग्यो, जियां आवती बगत द्यो। उणरो एक हाथ स्टीयरिंग पर पण खतरो के हो? आखिर सरदार रो हाथ हो, कुण दिल नी टिके सरदार रा हाथ पर? सगली सवारियां नचीती और आप आपरी धुन में खोयगी। सरदार जी दिलदार आदमी। और घणी बातां में के है, 6:45 बजे बस ने ठिकाणा पुगा दी। मैं उतरता ही टेशन कानी भाज्यो, टिकट खिड़की पर गयो, जाबक छींट ही, एकदम खाली पड़्यो। बाबू एकलो ही बैठ्यो, लाग्यो जाणे मने ही उडीको। मैं खिड़की मां मुंह देर घबराहट भरे लरजता शब्दां में कह्यो, एक टिकट राजगढ़। वो झट देणी टिकट काट र मने दी। राजगढ़ जगह ने सादुलपुर ही बोलां, चूरू में जगह है। तावळ करो भाजो, 5 मिनट बाकी है गाड़ी चलण में सागी टाइम। बाबू रो आखिरी शब्द मैं सुण्यो ही कोनी। काख में झोळो घाल र मैं इयां भाज्यो जाणे म्हारे लारे कोई शिकारी अर मैं भाजतो हिरण हूँ। म्हारे दम पाट गयो, पण कामयाबी मिली। होळा होळा चालती गाड़ी रा डंडा पकड़ लिया। म्हारे चौकस याद है, गाड़ी री सीट पर बैठ्यो बैठ्यो म्हारो बहुत देर ताई दम चकीजतो रह्यो। मतलब या सांस ऊंची नीची होती रही। लांबा सांस मार मार बात ने बहुत औखी ढब लगाई। पछे दम टिकता ही जूती खोल सीट सूं नीचे सूं बैठ गयो। अब मने भरोसो हो गयो गांव पूग जास्यूं, क्योंकि राजगढ़ ताई तो कमरे में बैठ्या बरगी बात है। वो खाली डब्बो जा, रिजर्व डब्बो। हाँ, एक दो बार पेशाब सारू संडास जाणो है, जेको कितो औखो है। बाकी राजगढ़ जार गाड़ी बदलणी है, इण सूं निकल नोर आली में बैठणो है। बस इतो ही काम है, सोच र मैं म्हारी आंख बंद कर ली, गाड़ी रा हिंडा लेवण लाग्यो। म्हारे में एक खोट है, साधन में चढ़ता पान मने आळस चढ़ जा। चढ़े मैं साधन में, आळस म्हारे में। अर वो आळस कद नींद में बदल जा, मने ठा ई कोनी लागे। आळस चढ़्या पछे म्हारे डील ने ना सीट री जरूरत, ना छीट री जरूरत, ना शांत माहौल री जरूरत। बस चार आंगल थल्लो चाहिए, जगह पर औखा सौखा पग टिक जावे। तेल छिड़क्यो तळे नी पड़े, गाड़ी री एड़ी भीड़ में मैं खड़्यो खड़्यो सोयोड़ो। तिल पटके तो ही नीचे नहीं पड़े, इतनी जगह मनी फेरी, खड़्यो खड़्यो सो गयो भाई। अर खाली सोवणे सोवणे सूं नी सार्यो, कई बरियां खड़े खड़े रा घरड़का ही बाज्योड़ा है। मतलब, अरे भाई साहब, भाई तो लेवल को आदमी है। खर्राटा ही ले लिया सोते सोते। जगह पर कन्ने खड़ी सवारी आचा बस यूं तिराण ही पाड़्या है। जके रो ठा जाग्यां पछे म्हारे स्यूं करोड़े 12 सवालां अर हंसी स्यूं लागतो रहे। केवण रो अर्थ ओ है कि मैं नींद ने बहुत काचो हूँ। हाँ, एक बात और है जकी म्हारे पर लागू बा है कि जित्ती अबखी अर दुखदाई जगह उत्ती सोखी सुखदाई नींद। मतलब जित्ती कठिन जगह बित्ती सोरी नींद आए, सरल नींद आए। तो गाड़ी चाल रे 2 घंटा पछे मैं सो गयो ऊपरली सीट पर, जकी सामान स्यूं लदूं पदूं ही। पण मैं शुतुरमुर्ग री भांत बैठ सोवण जोगी जगह बणा ली। अर गळ में गोडा घाल र पड़ गयो। अर एक दो जणा ने कह पड़्यो कि जद राजगढ़ आ मने जगा दियो, पण होई एड़ी के बापड़ा भूल गया, राजगढ़ टिप गयो। मैं भबड़ कर जाग्यो, पूछ्यो तो ठा लाग्यो कि चूरू आवण आळो है, जको राजगढ़ सूं चार पांच टेशन आगे पड़े। सोच्यो, अण नींदड़ी तो फोड़ा घाल दिया, अब पाछो राजगढ़ जावणो, गाड़ी मिलसी कि नी मिलसी, अर मिलसी तो कद मिलसी। इण गतागम मां चालती गाड़ी रे एकदम ब्रेक लगा, चरड़ चूं बा थमगी। मैं पूछ्यो, चूरू आ गयो? जवाब में एक जणो कह्यो, हाँ, पण सिग्नल कोनी होयो, इण सारू गाड़ी आउटर पर ही थमगी। पहला तो रुक जाया करे, सिग्नल नहीं हो जद तक आगे कोनी जाओ। सवारियां तळे उतरण लागी, देखा देखी मैं ही उतर गयो। इतराक में प्लेटफॉर्म रे परले पासे एक गाड़ी आपरी धीमी चाल ने तेज रफ्तार में बदलाई। मैं एक जणा ने पूछ्यो, आ गाड़ी? जवाब आयो, राजगढ़ जोधपुर से दिल्ली एक्सप्रेस है। मैं आव देख्यो ताव भाज र उण गाड़ी रा डंडा पकड़णा चाह्या। इण कोशिश में मैं डंडा पकड़ण री फिराक में संजोग हूँ एक छोटो डब्बो म्हारे सामी आयो, जका री बारी में खड़्या दो पेंट बाबुआं मने हाथ रो झालो दियो और मैं हड़बड़ी मां उण डब्बा में चढ़ गयो। पण चढ़ता ही म्हारा ध्यान धोळा हो गया, दिल में गदीड़ बाज्यो। वो डब्बो कोनी हो, मौत घर हो, जिके में फकत चार पांच सवारियां री तीन सीट, दो आमी सामी, एक गैलरी कानी। इयां का 12 सवारियां रो डब्बो, जिका में 4.25 मस्टंडा, जका म्हारा बड़ता ही पूरो डब्बो लॉक कर दियो। देखता देखता कांच री खिड़कियां पर काठ रा पल्ला गिरा दिया, चिटकणियां लगा दी। दोनूं मेन गेटां री बारी जड़ र बां पर चिटकणियां लगा दी। देख र म्हारो काळजो बारा आवण लाग्यो, धूजणी छूटगी। भाई इसा डब्बा में चढ़ गयो, जका में चार मुस्टंडा बैठा, छोटो डब्बो कोई। ई खातर कहाणी को नाम छोटो डब्बो है। कल्लो सूख गयो, मतलब कंठ सूख गया। सिर मां गे गे होण लागी, कानां में डाट र आंख्यां में अंधेरी आवण लागी। काखां स्यूं पसीनो चाल र पजामा री गूंजण भेवण लाग्यो। पण इण रे पछे म्हारी म्हारे पर काबू पावण री कोशिश जारी। मैं बलि रो बकरो सो सीट री कूंट में बैठ्यो बचण री तरकीब सोचूं। बे चारूं कुंगर, कुंगर मतलब यां जोरदार मक्कू एकदम। म्हारे सूं चार चार गुणी ताकत रा, काळूंठे रंग अर घुंडीदार बाळां रा रंगरूट, बांरी जींस रा पेंटां अर टी-शर्ट रा मांय मांसपेशियां रा प्रेशर सूं पाटू पाटू करे, बूकिया सूज्योड़ा। वे चारों ही मने काळा नाग सा लाग्या। दो म्हारे सामी और दो साइड आली सीट पर बैठा बागचाल बात करे, जक्यां में हिंसा री बू आवे। बे म्हारे कनखियां स्यूं देख देख फिल्मी अंदाज में डायलॉग सा बोले अर ऊपर ने मुंह करने खलनायक री भांति हांसे। बां मने कतई नी बतलायो। एड़े माहौल में मैं बचण री जेवड़ी बंटो, जेवड़ी मतलब रस्सी। दूजी कानी झांझरका रे अंधेरे ने चीरती गाड़ी राजगढ़ कानी ध्याऊ हो री ही। अचाणचक म्हारे सामलो एक जणो खड़ो होयो अर संडास में जार कई ताळ पछे सीट पर आर बैठ गयो अर सारला रे कान में फुसफुसायो। अर इणरे पड़ूतर में सारलो ताळी पीट जोर सूं हांस्यो। पछे साइड आली सीट सूं एक जणो फिल्मी अंदाज में बोल्यो, आज तो घर से शिव जी को मना कर चला था, शिव ने सुन ली और शिकार मिल गया। इण बात पर बीरे सारलो मुळकता थको म्हारे कानी आंख घुमावतो बोल्यो, कुछ लोगों को यात्रा करने का भी पता नहीं, भागकर मौत के मुंह में आ जाते हैं। हाँ, ये छोटा डब्बा मौत का मुंह ही तो है, सामली सीट आलो बोल्यो। लिखा होना चाहिए बाहर मौत का डब्बा, बीने सारले कह्यो, सारलो मतलब पास आलो। हाँ, आज लिख देंगे, जरूर लिख देंगे मौत का डब्बा। साइड री सीट आला एक जणा जोर देर कह्यो, अर म्हारे एडी स्यूं चल्यो दर्द रो बुलबुलो सिर में जार फूट्यो, नीचे ऊपर तक। मैं चालती गाड़ी स्यूं छलांग मारण री सोची, पण दूजे पल ठा पड़्यो के बारी जरूर जड़्योड़ी है, खिड़की तकड़ी जड़्योड़ी है। सोच्यो खुले के नी खुले, जे नी खुली का फेर खुलण में देर होगी ते मकू अठी दबोच लेसी। अर फेर चालती गाड़ी स्यूं छलांग मोटी रिस्क है, इणरी बजाय तो आंरा हाथां ही मरणो ठीक। मौत तो आगी बेलीड़ा, अर इण सोच साथे ही मौत रो पुख्ता प्रमाण ही म्हाने सामली सीट पर बैठे गुंडा री टी-शर्ट नीचे चिलकतो दिख गयो छुरो। म्हारे आखे डील में दर्द री लहर सी उठ गई, मैं बेजान सो गयो। ज्यान बपरावण सारू राम ने याद करियो, दादा ने याद करियो। हाँ, मने चौकस याद है, दादा पर जी टिक्यो, क्योंकि म्हारी दीठ में दादो राम स्यूं तकड़ो अर म्हारे राम स्यूं बेसी काम दादो ही आयो। मैं दादा सामी अर्ज करी, दादा, अर्ज सुणी के नी सुणी, पण म्हारो कीं जी टुक्यो, क्योंकि दादो हमेशा ही मने जी टिकाव देवतो आयो, पण आज मरियोड़ो दादो, मैं दादा दादा नाम री रट लगा राखी, म्हारो ध्यान डर स्यूं हट गयो। अर कीं न कीं जी टिक्यो, जिके स्यूं मैं बचण री तरकीब सोचण लाग्यो, जीवण जेवड़ी बंटण लाग्यो, जीवण कियां बच सके बा रस्सी बंटण लाग्यो। मैं सोच्यो उतावळो सो कोई टेशन आवे बठे गाड़ी थमे तो उतरणो पितावां, अर डब्बो बदलां। बस अब टेशन ने उडीकण रे सिवाय म्हारे कन कोई चारो कोनी हो। अचाणचक मने लाग्यो गाड़ी री स्पीड 19 हुई है, मतलब थोड़ी धीमी हुई है। अर संजोग देखो, इस दौरान बे चारूं जणा ही एक गांजे री चिलम सुलगावण सारू बी पर झुक रिया हा। बा चारवां रो ध्यान चिलम माथे बड़ गयो अर दूजी कानी मैं उतरण री पोजीशन मान फौजी ताईं सध्यो बैठो था, फौजी तैयार हो राख्यो बे। इणी दौरान गाड़ी होळे होळे थमण री स्टेज में आवण लाग गई। मने पूरो ठा लाग्यो कि टेशन आ गयो। मैं बां कानी काणे कोइये देखतो, मतलब तिरछो तिरछो देखतो, मैं बां कानी काणे कोइये देखतो, जका सगळा चिलम में बड़ेड़ा हा। मैं मौके ने भुनावता थका झट देणी खड़्यो और बारी पर आई गयो। अर बे चिलम स्यूं निकळे अतराक में बारी खोलर छलांग लगा दी। आज सोचूं आ छलांग कीकर लगाईजी, बारी री चिटकणी कियां खुल गई, अर पछे हैंडल मरोड़र बारी कियां खुली, तो आंरा जवाब म्हारे कन कोनी है। बस इतो ही कह सकूं, आ सगळी क्रिया एक ही झटका में होगी, जका में म्हारो सीट स्यूं उठणो और बारी ताईं पूगणो ही इणी झटका में शामिल है। आज सोचूं तो मने लागे जाणे म्हारे सीट स्यूं छलांग मार जड़्योड़ी बारी मांय ई प्लेटफॉर्म पर आय कूद्यो हूं। अब सुणो बात चारूं गुंडा री। म्हारे छलांग मारता पाण बे चारूं बारी मांयने आ गया अर मने हेला मारणा शुरू कर दिया, पण हेला म्हारे समझ कोनी आया। मैं तो कूदतो ही भाज्यो अर एक भीड़ भाड़ आळे डब्बा में जार घुस्यो, जका में तिल धरण की जगह कोनी। कोसां लांबो डब्बो खड़ी सवारी स्यूं खचाखच भर्योड़ो। म्हारे दिल री धड़कन अजे बध्योड़ी, जकी मने खुद ने सुणीजे ही। डर अजे दिल स्यूं निकळ्यो कोनी हो। इण बगत मने भीड़ भोत सुहावे ही, सोचो काश इण स्यूं घणी होती। के बार भीड़ चोखी लागे, कम आवाज डर लागे, भीड़ में डर कोनी लागे। अर मैं डब्बा रे बीचों बीच पूग गयो, क्योंकि मने अजे थोड़ो थोड़ो बहम हो के बे आ जासी, अर मने भरी भीड़ में खूनम खून कर सके। पर इण बगत बहम अर डर स्यूं 1000 गुणा बेसी खुशी, बच जावण री खुशी, जकी शीशो देख्या बिना ही म्हारे चेहरे पर दिखे ही। इणी खुशी अर गम रे घुरळिया में राजगढ़ आ गयो। दिन उग्यो, मैं भीड़ ने चीरतो डब्बे स्यूं निकळ तळे उतर्यो। राजगढ़ रो प्लेटफॉर्म माणसां स्यूं भर्यो पड़्यो। दूजी कानी नोर जावण आळी गाड़ी तैयार खड़ी, जकी स्यूं मैं 12 बजे नोर आ गयो। पछे नोर स्यूं बस में बैठ 1 बजे रे लगे टगे परलीका आ गयो, क्योंकि जीवतो हो। घणी बातां में के है, ढळते दिन मैं गांव रे जंट तळे पंथवारी पर पूग्यो। पंथवारी देवी री पूजा होती, पहला आता पथूं आता जको पूजता। जद पहला स्यूं मने 10-15 लुगायां दिखी, बे मने देखता ही खड़ी होर म्हारे पगां लागी, क्योंकि गंगा जी स्यूं आवण आळां पगां लागण रो रिवाज है। बां ऊं बो उम्र में छोटो हुवे, अर मैं आगे आगे, लुगायां लार लार हरजस गावती बगे, बगे मतलब चाले। अचाणचक मने लाग्यो जाणे आगे आगे मैं नी, म्हारो भूत बगे, जको अभी अभी म्हारा फूल घाल र गंगा जी स्यूं आयो है। मैं तो खून स्यूं लथपथ लाश हूं जकी जोधपुर स्यूं दिल्ली ट्रेन रे एक छोटे डब्बे रे संडास में पड़ी दिल्ली कानी भाजी बगे। बीने लाग्यो कि आज मर जाता जको कम कोनी। कहाणी तकड़ी ही। कहाणी दोनों तीनों चीजां, आपरे गांव रो वर्णन, मृत्यु भोज रा जका क्रियाक्रम है बांरो वर्णन, आपरे दादा रो वर्णन, हरिद्वार में काई काई चीजां है बांरो वर्णन, कोई गुंडा मिल जावे तो काई दिल धड़के बांरो वर्णन। रामस्वरूप जी चोखी कहाणी मांडी। मने लागे आपने भी पसंद आसी। मने ई खातर भी पसंद आवे कि मैं आ गंगानगर वाली जकी बोली है, इण में थोड़ो ज्यादा सोरा ही महसूस करूं। मेरी आ बोलड़ी है, इंदिरा गांधी नहर वाला इलाका म्हारो पूरो बचपन कट्यो तो बठे बोलता। आज ही मैं तो अचाणचक इयां ही कोई यूट्यूब रीलां देखो हो, कोई गंगानगर साइड रे कोई बाई री बणाईड़ी रीलां ही, अनुप्रिया चौधरी नाम रो कोई चैनल आयो, मैं जाणूं कोनी, ये म्हारे सामने आ गयो, पहली बार ही आयो। मैं बांरी सारी रीलां बाद में देख दी, मने लाग्यो कि भई आपणी बोली में कितो ह्यूमर है, पूरी राजस्थानी में है, पर मेरी बा खुद री रेहणी मने तगड़ो लाग्यो कि कियां कोई दो दो लाइनां के अंदर भी हांसी री बातां कर सके। मैं आज बी रीलां देख र घणो हांस्यो। आप ये कहाण्यां भी पढ़ो, इसो जको ही कोई कंटेंट है, वो आपणी कोई भाषा में राजस्थानी के अंदर है, बीने थे घणो घणो यदि आगे पढ़स्यो, आगे बढ़ास्यो, टाबरां ने पढ़ास्यो, सुणास्यो, तो भाषा बचसी, आपणी चीजां बचसी। ये जकी बातां आम लिखेड़ी है, ये बातां आपां ने बेरो चालसी। बातां साची हो सके, झूठी हो सके, बातां खराब हो सके, सही हो सके, पर पतो चालणी जरूरी है। तो आ कहाणी आपां सुण्या, छोटो डब्बो।